राउती थाणे जी हद में क़बीलाई तकरार जी बाह हिकु भेरो ॿीहर भड़की पई। राति देर सां भुट्टा बिरादरी जे ॻोठु नंढू भुट्टो ते शर बिरादरी तरफ़ां हथियारबंदनि हथियारनि सां चढ़ाई करे राकेट लांचरनि जा फायर बि कया। इन क़बीलाई तकरार जे थियल हमले में फायरिंग जे नतीजे में शर बिरादरी जो हिकु नौजवान सिंध सरकार पारां 1 करोड़ इनाम याफ़्ता शाहन पुट नाथू शर मौक़े ते मारिजी वियो, जॾहिं त सनो शर ऐं झेड़े जो मुख्य जवाबदार नंढू भुट्टो समेत 4 ॼणा ज़ख़्मी थी पिया। मारिजी वियल शाहन शर जो लाश शर बिरादरी जा साथी पाण सां गॾु खणी विया, जॾहिं त फायरिंग जी ॾे वठि सुबुह काज़िब ताईं हलंदी रही। फायरिंग ख़तमु थियण खां पोइ राउती पुलिस वाक़े वारे हंधि रवानी थी वई। वाज़े रहे त राउती में क़बीलाई तकरार केतिरनि ई सालनि खां सवें जानियूं गिड़काए वियो आहे, जंहिं सबबि अमन अमान जी सूरत हाल मुसलसल ख़राब रही आहे। पर इंतज़ामिया पारां झेड़े खे रोकण लाइ के बि क़दम न आहिनि खयां विया, पर वक़्तनि बवक़्तनि झेड़े जी बाह खे फूका ॾेई भड़कायो ज़रूरु वियो आहे। नालो छा थी? पीउ जो नालो? तुंहिंजो नालो छा आहे? पीउ जो नालो? तुंहिंजो नालो छा आहे? पीउ जो नालो? तुंहिंजो नालो छा आहे? पीउ जो नालो छा थी? इन जो मिसाल ताज़ो ई शर बिरादरी जे मासूम चइनि ॿारनि मथां दहशतगर्दी एक्ट तहत FIR दाख़िल कई वई आहे। पीर राहिब, क़ौमी हक़ीक़त, स्टाफ रिपोर्टर, राउती।